बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब तासीर दवाहन लाया ख़वातीन के तमाम मसाइल का हल। तासीर दवाहाना जो कि गुज़श्ता 80 साल से अवाम अन्नास की खिदमत में पेश है। अब इसमें मल्टी डिपार्टमेंट्स मौजूद हैं, जिसमें फीमेल्स के लिए एक अलग से विमेन हेल्थ इश्यूज के नाम से डिपार्टमेंट मौजूद है, जहां डॉक्टर तारिक महमूद तासीर की ज़ेर निगरानी क्वालिफाइड हर्बलिस्ट जो कि एग्जेक्टिव वुमेन्स डॉक्टर्स फिजिशियंस हैं, फिजियोथेरेपी, कपिंग थेरेपी, कायरोप्रैक्टिक एडजस्टमेंट में माहिर हैं और फीमेल का मुआयना खुद करती हैं और मुकम्मल तशखीस के बाद फीमेल के तमाम मसाइल को हल करने की जिम्मेदार हैं। तो नाजरीन, आज हम डिस्कस करेंगे प्री मेंस्ट्रुअल सिंड्रोम। क्या आप माहवारी से पहले दर्द की शिकायत महसूस करते हैं या फिर आप स्ट्रेस एंजाइटी का शिकार हैं, तो ये सिम्टम्स किसी चीज़ को जाहिर करते हैं। मुकम्मल मालूमात और इलाज जानने के लिए वीडियो को आखिर तक लाज़मी देखिएगा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे, हंसते मुस्कराते होंगे, अपना ख्याल रखते होंगे। मुस्कराया करें, ज़िंदगी बेहतर बन सकती है। नाज़रीन, आज मैं जिस टॉपिक पर डिस्कशन करूंगी, जिसकी कंप्लेन हमारी बहुत सारी फीमेल्स को होती है, बहुत सी फीमेल इस चीज़ की कंप्लेन करती हैं कि ड्यूरिंग पीरियड्स उनके लोअर एब्डोमेन में बहुत ज़्यादा पेन होता है और उनके पेट में मोस्टली स्वेलिंग रहती है। उनको ऐसा महसूस होता है कि स्वेलिंग है। इसके अलावा उनकी ब्रेस्ट बहुत ज़्यादा टाइटनेस या वहाँ पे पेन उनको फील होता है। इसके अलावा बहुत सारे सिम्टम्स हैं जो फिजियोलॉजिकल हैं और फीमेल्स में ज़ाहिर होते हैं। यानी कुछ फीमेल को बहुत ज़्यादा स्ट्रेस होता है, बहुत ज़्यादा एंजाइटी होती है, एंजाइटी अटैक्स बार बार आते हैं। फैमिली मेम्बर्स या ऑफिस के जो कोलीग्स हैं उनके साथ इंटरेक्शन में भी उनको प्रॉब्लम्स होती हैं। तो आज के प्रोग्राम में हम फीमेल को तफसील से इसके मुतालिक बताएंगे कि ये तमाम सिम्टम्स क्यों ज़ाहिर होते हैं, इन सिम्टम्स को कैसे हम ख़त्म कर सकते हैं, इसके मुतालिक इलाज क्या है, इसका क्या एहतियाती तदाबीर हो सकती हैं। सारी चीज़ें हम प्रॉपरली डिस्कस करेंगे। इन तमाम अलामात के कम्प्लेक्स को प्री मेंस्ट्रुअल सिंड्रोम भी कहा जाता है। प्री मेंस्ट्रुअल सिंड्रोम यानी पीरियड्स के आने से 5 या 7 दिन पहले ये तमाम अलामात जो मैं आपके साथ डिस्कस कर चुकी हूँ, ये महसूस होना शुरू हो जाती हैं। जैसे ही पीरियड्स शुरू होते हैं तो इसके 2 या 3 दिन बाद फीमेल अपने आप को नॉर्मल महसूस करती हैं। इसके बाद इसकी कुछ अगर वजूहात को डिस्कस करें तो इसकी पहली वजह एस्ट्रोजन और प्रोजेस्टेरॉन जो कि आपके रिप्रोडक्टिव हार्मोन्स होते हैं, इनमें इम्बैलेंसमेंट, जिसकी वजह से पीरियड से पहले ख़वातीन को इन तमाम मसाइल का सामना करना पड़ता है। दूसरी वजह सेरोटोनिन हार्मोन जो कि जिस्म में एक खुशी का हार्मोन है। इसके अलावा गामा एम्यूनोबुट्रिक एसिड, ये भी एक हार्मोन है और ये इन दोनों में इम्बैलेंसमेंट होने की वजह से होता है। औरत की बॉडी में इम्बैलेंस हार्मोन ये शो करता है कि औरत की इस साइकिल में ओव्यूलेशन हुई है, यानी एग रिलीज हुआ है, क्योंकि वो साइकिल जिसमें एग रिलीज ना हुआ हो, इसमें प्री मेंस्ट्रुअल सिंड्रोम या तमाम अलामात कम लेवल पर महसूस होती हैं। यानी कि एग रिलीज न होने की सूरत में औरत को कम मुश्किलात का सामना करना पड़ता है। इसके इलाज और डायग्नोसिस के लिए फीमेल को चाहिए कि वो अपने 3 मंथ की साइकिल में ज़ाहिर होने वाली अलामात को लाजमी लिखें, यानी अपने पास नोट करें, डेट के साथ लिखें, पीरियड्स की डेट को भी मेंशन करें। इससे हमें ये पता चल सकता है कि ये तमाम अलामात किस टाइम पर ज़ाहिर हो रही होती हैं, किस टाइम पर ख़त्म हो रही हैं। अब इन सिम्टम्स के खात्मे के लिए अगर कुछ ज़रूरी हदायत के बारे में बात करें जिन पर अमल पैरा होना ज़रूरी है, और इन हदायत पर अमल करके ख़वातीन इन सिम्टम्स को कम कर सकती हैं। इनकी हदायत में सबसे पहले लाइफस्टाइल मॉडिफिकेशन है
جس میں واک آپ انکلوڈ کر سکتے ہیں، لائٹ سی ایکسرسائز کر سکتے ہیں. اس کے علاوہ ایسی کنڈیشن میں یوگا کر سکتے ہیں اپنے آپ کو ریلیکس کرنے کے لیے. کھانے میں کمپلیکس کاربوہائیڈریٹس والی اشیاء کا استعمال کم کر دیں، وائٹامن ای کا استعمال کریں. 10 to 15% خواتین ایسی ہوتی ہیں جن کے لیے یہ علامات بہت زیادہ اثر کرتی ہیں، اور ایسی کنڈیشن میں پری مینسٹرل ڈسفالک ڈس آرڈر بھی کہتے ہیں ایسی کنڈیشن کو. اس کے لیے خواتین کو علاج لازمی کروانا چاہیے. اب اس کے متعلق طریقے علاج کے بارے میں بتاتی ہوں. خواتین میں ان تمام علامات کو سامنے رکھتے ہوئے تاثیر دواخانہ کے قابل ماہرین، حکمہ، ڈاکٹرز، لیڈی ڈاکٹرز اور میڈیکل بورڈ کی مکمل ٹیم نے بے اولادی کے مشہور روحانی معالج حکیم و ڈاکٹر طارق محمود تاثیر کی زیر سرپرستی مختلف قسم کی جڑی بوٹیوں پر تحقیق اور ریسرچ کے بعد خواتین کی بے اولادی سمیت مواری کے تمام مسائل کے خاتمے کے لیے بہترین علاج متعارف کرایا. اس علاج میں شامل قدرتی جڑی بوٹیاں خواتین میں ہارمونز کو متوازن کر کے مواری کو ریگولر کرتے ہیں. اس علاج میں ایسی جڑی بوٹیاں شامل کی گئی ہیں جو ایسٹروجن اور پروجسٹرون ہارمون کو بیلنس کر کے خواتین میں پری مینسٹرل سنڈروم جیسے مسئلے کو ہمیشہ کے لیے ختم کرتی ہیں. اس کے علاوہ نہ صرف عورت کی مواری ریگولر ہوتی ہے بلکہ اوویولیشن بھی پراپرلی ہوتی ہے، ایگ بھی پراپرلی ریلیز ہوتے ہیں، جس سے عورت فریش اور خوشگوار موڈ میں رہتی ہے. تاثیر دواخانہ کے علاج کے بعد عورت میں کنسیو کرنے کے چانسز بڑھ جاتے ہیں، کیونکہ تاثیر دواخانہ کے تمام ادویات کیمیکلز اور اسٹیرائڈ سے پاک مکمل طور پر قدرتی ہیں. اس سے عورت اندرونی اور بیرونی طور پر صحت مند رہتی ہے. اگر آپ بھی بے اولادی یا مواری سے متعلق کسی بھی مسئلے کا شکار ہیں تو دیر نہ کریں، بلکہ آج ہی اپنی رپورٹس کے ہمراہ تاثیر دواخانہ تشریف لائیں اور مکمل چیک اپ کے بعد اپنا علاج شروع کروائیں، کیونکہ تاثیر دواخانہ نہ صرف پاکستان بلکہ پاکستان سے باہر بھی اولاد کے حصول کے لیے کامیابی کا ضامن سمجھا جاتا ہے. تاہم وہ خواتین جو کسی وجہ سے کلینک نہیں آ سکتی یا بیرون ملک ہیں تو اپنی رپورٹس ہمیں اسکرین پر دیے گئے نمبر پر واٹس ایپ کر کے تمام ادویات گھر بیٹھے منگوا سکتے ہیں. اس کے متعلق مزید معلومات اور رہنمائی کے لیے ہمارا یوٹیوب چینل تاثیر دواخانہ وزٹ کیجیے گا. اس میں خواتین سے متعلق تمام مسائل اور مختلف بیماریوں کے متعلق علاج تفصیل سے بیان کیا گیا ہے. اگلے پروگرام میں ایک نئے موضوع کے ساتھ دوبارہ آپ کی خدمت میں حاضر ہوں گی. تب تک کے لیے مجھے دیجیے گا اجازت. خدا حافظ.